الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. रोज़ा रखने की दुआ। वबिसुम्मि गदविन नवैतु मिन शहरि रमज़ान। और मैंने माह रमज़ान के कल के रोज़े की नियत की। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन ला أشهد أن محمدا رسول الله، أشهد أن محمدا رسول الله، حي على الصلاة، حي حي على الفلاح، حي على الفلاح. الصلاة خير من النوم. الله أكبر، الله أكبر. لا إله إلا الله.